ई का बनावल बा? दाल बा कि गंगा जी के पानी? ऐसन पातर दाल तो हमार दुश्मनों ना पिए। माई, ई अरहर के दाल हवे, शरबत ना। डॉक्टर बोलले बाड़न कि रउआ के तेल मसाला कम खाए के बा, यही से तनी पातर बनौले बानी। अरे वाह रे बहुरिया, अब डॉक्टर के बहाने हमार पेट काटबू? हमरा के ई पिया के मार डाले के प्लान बा का? अपने त ससुरारी से ऐसन कपर फोड़ू बेसन के कढ़ी सीख के आइल बाड़ू कि कौनो दिन दांत टूट जाए। देखी माई, ससुरारी पर मत जाए। हमार माई सब सिखा के भेजले बाणी। रउआ बेटा की दिन रात पनीर पनीर चाहिए और रउआ के घी गुड़। हम मशीन थोड़े हई कि एगो चूल्हा पर 56 भोग बना दे। सुनल हो लोग, तनी सुन ला, ई जमाना आ गइल बा। बेटा कमा के लाओ और मेहरारू बेलन पटक के दिखाओ। हमनी के जमाना में सासू माँ खोख देली तो घूंघट नाक के नीचे आ जात रहे, और ई देखा कैसे डंके की चूट पर बात करियावत बाड़ी। माई, घूंघट के जमाना गई, अब बराबरी के जमाना बा। अगर दाल पातर बा तो रउआ खुद तनी तड़का मार ली ना, हाथ पैर तो चलबे करेला। अब हम तड़का मारे? ई दिन देखे के रह गए रहे। भगवान उठा काहे नहीं लेत? ई घर हवे की कुरुक्षेत्र? भगवान अभी ना उठाई हैं, अभी तो रउआ पौत्र के ब्याह देखल बाकी बा। इली रोटी चुपचाप खा ली, नहीं तो इहो ठंडा हो जाए। रोटी तो फुलावे ले बढ़िया, बाकी जुबान तो जैसे मिर्चा के अचार बा। अरे ओ बहुरिया, ई अंगुलियां नचावे से पेट भरी का? जब से देखिला उमे टुकुर टुकुर ताकत रही बाड़ी, का मिलत बा उमे? माई, ई मोबाइल हवे, अभी एगो रेसिपी देखनी बानी, शाही पनीर के। रउआ खाली टोके के बहाना खोजेली। अरे सांझ हो गई, अभी ले घर में दिया बाती नहीं भइल। इस साही फाही के चक्कर में हमार बेटा के फाका मत करवा दी है। हमनी के समय में तो सूरज डूबे से पहले रसोईया से महक आवे लागत रहे। माई, जमाना बदल गइल बा, अब गैस बा, झट से बन जाई। और रउआ के का पता, हम मोबाइल पर खाली वीडियो नहीं की देखनी, अपना सहेली के साथे बात भी करत रनी कि आजकल कौन डिजाइन के साड़ी चलल बा। साड़ी तो तोहार अलमारी में कबाड़ नियर भरल बा। उहे साड़ी ना जेकरा के पहन के पिछला शादी में गइल रहलू तो लोग पूछत रहे कि बहू लहंगा पहन ले बिया कि मच्छरदानी। ऊ मच्छरदानी ना, नेट वाली साड़ी रहे। रउआ का जानम फैशन के बारे में? रउआ तो उहे मोटका सूती साड़ी पहन के खुश रही। हाँ, उहे मोटका साड़ी पहन के हम पूरा खानदान पाल देनी। और तू एगो मोबाइल मिल गइल बा त लागेला कि पूरा दुनिया तोहरे हाथ में बा। जा तनी चाय बना के लिया, गोड़ पिराता। चाय तो बना देब, पर एक शर्त बा। अब चाय खातिर भी शर्त? हाँ, चाय पिए के बाद रउआ हमरा साथे एगो रील बनावे के पड़ी, हमार फॉलोअर्स बढ़ जाइए। रील वील हमरा के ना आवेला। जा चाय बना, नहीं तो हम तोहार रील बिगाड़ देब।